शरबती आंखें, इन्हें देख के जी रहे हैं सभी। डट जा, तेरी शरबती आंखें बनाऊंगा। रन हो। क्या हो गया? रन हो। बैठ जा बाबू, जगह तेरी पड़ी है। बाबू आवा कोई नहीं। सारी पे बैठेगा इसा? सारी पे बैठेगा। ये ओडो ओडो बाल बढ़ा रखे तने। के कर रहा तू? हीरो हूँ बाबू, ठीक सै। हाँ, हीरो, इसे ही हो हीरो। क्या कमी के देखिए? ओ, सलमान खान पर की बॉडी ले रहा है, उस तरह फिरवाऊंगा तेरे, ठीक सै ना? तेरे पर के फिरवाऊंगा बाबू, मैं कोनी फिरवाता। हाँ, फिरवाओ कोनी। फैंसी छोरा हूँ मैं, ठीक सै। फैंसी से हो हैं। आजकल बड़े बड़े बाल रखण का फैशन है, ठीक सै। बड़े बड़े बाल, इन ढेरे हो जाएंगे। वो काम मेरा, 150 रुपया का शैम्पू ले रखा मन्ने। 150 रुपये खराब कर दो रे, कड़ दाओ ये रुपये। तेरी माँ पे लंदा हुआ तू। वो काम मेरा है, ठीक सै। अब मैं बताऊंगा उन्हें। तेरे पे कदे मांग लूं, तू तो देवा नहीं। और कौन दे तने? के है, क्या ना छोरा के सिर पर चढ़ रहे हैं? अच्छा, हिमायत भी ले है, तने देखिए यो के करा के ने। एग्जाम में थे उस टाइम देखा है, पैसे तो खराब करेंगे ही बे। हाँ, कोई जरूरत ना छोरे की कहने की। बात सुने, तू मेरे ऊपर सिर पर चढ़ा रहा है, उसने काख में बोचा रहा है सारियां ने। तो उसकी के बराबरी करेगा? क्या कोडे पर बराबरी कर सकता तू? कोडे पर करा जा, मन्ने खाऊ पीऊ रहा है। तो फालतू ना बोल्या कर, समझ गया? उसका तो मीठा मीठा बोलण लग रहा। मीठा तेरे तो कोनी बोलते। कद बोल रहा है? सारियां सिर पर चढ़ा रहा है। रहन दे, तेरे लक्षण तो इसे है, तेरा मारू दो चार जूत काट के। लक्षण में के रखा ही था? और ये ओड ओड बाल, रेशमी जुल्फे, फलान धकड़। बस सुना, 1000 रुपये दे दे। 1000 रुपये मेरे कोनी आ। गुलाल गुलूल लेना हमने। कोनी रुपये रुपये। दे दे छोरा रुपये। कोनी कह दिया, रुपये सही कोनी, कड़ दूं? एक बात बता, 10 मांग लियो जब भी कोनी पांदे, और उसने तू 200 के 500 पकड़ा दे जब रे। कोनी रुपये भाई, सही कोनी देखो तुम सही। बात सुन ले, मन्ने रुपये चाहिए, ठीक सै? डट जा तो, बेटी चो। देखा, मारे भी सै छोरा के। उसे उसने ले रखा तो फालतू ना बोल्या कर। ना बोल्या। जा अपना काम कर लगड़ियो। मत। इब काल उसने दिए तो रुपये। अरे बैठी गोड्डा सारा, जा काम कर ले अपना। राकेश है। उसने तो सिर पर बिठाई रखेगा। राकेश है। उरा रे राकेश है। हाँ बाबू। उरा बेटे। हाँ बाबू, के था? अरे न्यू को था, बहनी जाया हुए तू। जाऊंगा, के काम था? अरे होली सै, मिठाई मिठाई लिया हुए कि मैं, पटाखे पटूके लिया हुए, लपी से। ये और लपी से। ठीक सै, लिया। के मेरे पर धरे हैं? तेरे पे हैं? और कल दिए थे आपने, वे धरे हैं मेरे पर। चलो ठीक सै बेटा, नहीं रखा कर। जा लिया। ओ, माँ तै पूछ लूँ। रहने देना, उनमें के पूछ जाएगा, तू लिया ना, लेने तो सही है। तो एक काम करो, मैं संदीप ने ले जाऊँ हूँ। संदीप ने देख लिया, तेरा मन करा तो ले जी, नहीं ले जाने का। न्यू है बाबू, वो बालक सै, और वो फिर गुस्से में जल्दी आ जाएगा। ऐसा तो बालक फिर पटाखे पुटाखे दिवा लाऊंगा उसने। हाँ, दिवा ले। ठीक है, मैं ले आऊँ सामान सारा, हैं? ले, ठीक है, जा ले। ठीक है बाबू। ठीक है, जा। मैं भी न्यू देखण ला रही हूँ, क्या तो बिगाड़न रहे छोरे ने इतना? के बिगाड़ दिया? के बिगाड़ दिया? ले हर रोज तीसरे दिन कदे 500 दे दे, कदे 1000 दे दे इसने। अरे एक एक रुपया हिसाब ले लिया, 1000 रुपये दिए छोरा ती, और सारा सामान लेके देगा। और वो क्या किमे और मांगा था, वो बेचारा बाल कटवाने खातर मांगा था। वो करया कड़ा शैम्पू खरीद दे। खरीद दे शैम्पू। दे रहा था ना वो, मारा किमे कोनी। जा कर ले किमे काम धंधा। मैं ना करती काम, आज मैं पूछ के रहूंगी ना, क्यों इतने ये दोनों में बंटवारा कर रख्या घणा। तो कोनी उठे, मन्ने जाना पड़ेगा, मैं जाके आऊँ गाम में। जाएगा सचली कहे तो। और सचली तू कह है। पूछ के रहूंगी ना या बात तो मैं तने। आने। बाबूजी फूल ले जाओ, आ जाओ। बाबूजी ले लो माला। मैं क्या करूंगा माला का? बाबूजी सुबह तै बिकी कोनी है, ले लो। मन बालका खातर आज त्योहार, मिठाई ले जानी, पटाखे ले जाने, ले लो बाबूजी, हाथ जोड़ू। ना। ले ले, एक माला दे दे। भगवान आपकी मनोकामना पूरी करे। यार राकेश, 200 रुपया में तो क्या होगा? महंगाई का टाइम सै जी, 200 रुपया में क्या लेके जाएगी? एक काम कर, यो एक काम कर ले तू। ठीक है। बाबू। हाँ। ओ तेरा लाडला के करतूत देख ले। अरे के हो गया, के कर दिया? वो हांडै रंग रंगलियां बणांदा। क्यां की रंग रलियां? मेरै कोनी पल्लै पड़दी, के बतावै तू? तेरा बेरा पड़ जा, पंचायत होगी ना, तेरा जूत लाके बेइज्जती होगी। अरे क्यों बताओ भी गा? डट जा ईब, देख। हमने अपने आंखें देखे हैं। देख। अरे यो टिंगर तो अपणा आला है, या कौन सै? बाबू, ये बाहर के आ रहे हैं, सुंदर के खेतां में रह किराएदार है। ये लागै तो कोनी था भाई इसा, हो भी सकै है। तू मेरे में कसूर काढ्या करदा, इब तो तन्नै बेरा पट गया होगा। अरे मन्नै दो तीन बार देख लिया ओड़ै खेतां में। अरे ईब भी ओड़ै पावां, चल तन्नै दिखाऊंगा। चल। जब बेरा पट जाएगा तन्नै। आज उसकी खाल तारूंगा, चल। आजा। प्रीति। माँ, बेटा, पटाखे। बेटा, मैं पटाखे कोनी ल्याई, अपणा फूल बेचण तै तो घर का गुजारा भी ना होंदा। कोई भागवान आदमी था, उसने 200 रुपये दिए, मैं चून ल्याई घर का। माँ, मिठाई? बेटा, मिठाई भी कोनी ल्याई मैं। अगली बार मनावांगे बेटा, न्यू ना कर। माँ, तू कदे कोनी ल्यांदी पटाखे। अगली बार मनावांगे बेटा, न्यू ना कर। रो ना। हे भगवान, आज मेरे में के दिन दिखाए, मैं मेरी बेटी खातर पटाखे कोनी ल्या सकी। इसे दिन किसे ना दिखावे। छोरी बेरा नी किन्नै लिकड़ गई। बाबूजी, आप? हाँ, बैठ, बैठ बेटा। के बात होगी? माँ जी, ना पटाखे ल्याई, ना मिठाई ल्याई, और बालक पटाखे भी बजाऊं, मिठाई भी खाऊं मैं। चिंता क्यों कर रहे है? देख, मैं तेरे खातर सारी चीज ले आया हूँ, पटाखे भी ले आया हूँ। अरे, ये तो पटाखे बजा, मिठाई भी ले आया हूँ मैं तेरे खातर, ये भी खा। खा। ना बाबूजी, मैं कोनी खाऊं। ले बेबे, तू भी खा, मेरे धर्म की बाण है तू, ले खा। ले तो भाई, फिर तू भी खा ले। ले। बाबू, देख ले अपनी आंखें। ये कौन खिलावै तू, हैं? ना मारो मेरे मामा, ना मारो। मामा? अरे, के था यो? के था बाबू? बेटी, मामा। ताऊ, मेरी बात सुणे। हाँ, बता। आज की दुनिया में कोई बाण कोनी बणावे, अर इसने मैं धर्म की बाण बणाई हूँ आज। जद मेरे घर में त्योहार मन्या है। संदीप ने भाई मेरे उल्टे सुल्टे कान भर दिए। कुआं फोटो दिखावे है, कुआं किम्मे दिखावे है। राकेश, बेटा मेरी छाती के लाग जा। अरे बेटा तू भी। अरे बेटे। संदीप। एक बात सै बेटा, आज मौज होगी। आज सारा परिवार एक हो गया, ठीक है? दो सदस्य और बढ़ गए अपने, और मेरी बेटी भी मिल गई। आज पटाखे सारे इकट्ठे मनावांगे, ठीक है ना? हाँ। चलो बेटे। इकट्ठे बजावांगे, ठीक है। भाई राकेश। हाँ। मेरी आंखां का अंधेरा हो गया था, मैं तो तेरे बारे में इतनी गलत सोची। मुझे माफ कर दे भाई। मेरा बेटा यो भी सुधर गया, ठीक हो गया। बेबे, तन्नै किम्मे बनाना आवे है के? हाँ, है। तो समोसे बना ले बे। ले बाबू, 200 रुपये दे, सामान ले आऊंगा। अरे बेटा, तू 400 ले जा तो। ले। ले, 200, 200, 200 गया है, कदे एक में दिया हुआ है। चलो, पटाखे बजाओ। आ जाओ, चलो बेटे। आज होली बढ़िया मनाएंगे। और ले बेबे, सामान, पटाखे हम भी बजावांगे। सारे भाइयां ने विजय राज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ तै होली की राम राम। इस नाटक के माध्यम तै हम या दिखाणा चाहवां थे कि जो होली मनाई जा है ना, जिस प्रकार तै हमने इस नाटक में होली मनाई है ना, एक गरीब के घर में जाके इस प्रकार तै अगर होली मनाई जा ना, तो भाई बड़ा मजा आवै है होली मनाण का। तो भाइयों, इस प्रकार की अगर होली मनाण का मौका मिला है तो मनाओ मेरे भाइयों। जय हरियाणा, जय हरियाणा।